आपण माने बेक फुटेवा कि अंटा फुटेवा कि बहुत मसाज नबा कि आंगुठी बारंबार एमती फुटेवा से आपण एडिक्शन अछंती कि जदि अछंती ताले वीडियोटा आपण मानक पई तो मु केतटा इंसिडेंट आपण कहयो चाहूची मजा मजा रे हम सांग साथी मानकर बेक फुटे दो हाथ फुटे दो अंटा फुटे दो सेटा बेले बेले कम ना बेसी हार्मफुल हे जाय लेकिन हमें बहुत लोग जाय कि सैलून ने कम करना चुटी काट साला माने सैलून वाला कम कर बेक फुटे जाती मो बाकू केमती बहुत पेशेंट आसिलानी जो मानकर बहुत सारा इंजुरी हे जाय लाइक नेक टा हमर बहुत इंपोर्टेंट सर्वाइकल स्पाइन जोटा हम कहू सेटा कम ना टिके एपट सेपट गले नर्व कंप्रेशन हे जाय नर्व कंप्रेशन हेले पैरालिसिस भी होइवर चांसेस अछि हाथ पूरा वीक हे जिवार भी चांसेस अछि अंटा रे जदी आपनकर किछि प्रॉब्लम हो जे गोड़ दिटा भी पैरालिसिस होवार चांस अछि रिसेंट स्टोरी गोटे कहूची पेशेंट जने पुराना पेशेंट जने आस्तिले ट्रीटमेंट होवा पई तो सी सप्ताह रिकवरी हेइतला बट तांको से दिन किछ दिन परे बोले मे भी टिके पेन आस्तिला तो सी तांको वाइफ को देखेले कहले कि एम्ति मोर एडजस्टमेंट करि दियो तो भल लागि बोली तांको वाइफ को सहित जेतोल सी माने देखेले तांको नेक एडजस्टमेंट करू दिले तांको वाइफ रो कहला ना सिवियर नेक कंप्रेशन हे गला स्पाइनल कॉर्ड दबी गला तो तांको वाइफ को पैरालिसिस हे गला होल टोटल बॉडी पैरालिसिस हे गला तो मु एया कहबी माने वीडियो रे एया कहउ चाहू छी जे आपण माने केबे भी जदी किछि पेन होची कि अंटा पेन होची बेक पेन होची कांध पेन होची केबे भी YouTube देखि कि निजे प्रैक्टिस करंतुनी प्रोफेशनल को सहित ही केबे केवल आसी कि ट्रीटमेंट करांतु।